जय जगन्नाथ दर्शक बंधु बहुत अल्प समय रे डालमा आपण केमती प्रस्तुत करेंगे चलतु भिडियो को देखी नेबा। ये देखंतु कोबी आलू झुलेर गाजर एवं दुईटी टमाटो एवं गोटे बड़ पियाज एवं कंचा लंका को मु काटिकी नहीं। तेज दर्शक बंधु बहुत कम समय रे डालमा आमे केमती बनैबा चलतु शिखी नेबा। प्रथम प्रेसर टी को गरम कर नियंतु। गरम होला परे सेतिरे 2 ରୁ 3 चामच सोरिष तेल दियंतु। सोरिष तेल टी गरम होला परे अल्प टिके जीरा दियंतु एवं सोरिष दियंतु। सोरिष एवं जीरा फुटी गला परे एबे आमे सेतिरे कंचा लंका को देबा। कंचा लंका टी भाजी सारिला परे आमे सेतिरे गोटे तेजपत्र को देबा एवं ताको टिके भलो भाबरे भाजी नेबा। तब दर्शक बंधु आमे जो गोटे बड़ पियाज को छोट छोट खंड करी काटी रखिथिले से पियाज को एबे देबा एवं पियाज को आमे गोटे मिनिट पय टिके भलो भाबरे भाजी नेबा। रेड रेड कलर रो पियाज हे आसिला परे आमे एबे एथिरे जो काटी के रखिथिले दुईटी टमाटो से टमाटो को मध्ये आमे एथिरे देबा। अल्प टिके भाजी तारिला परे एबे देखंतु टमाटो को आमे देई नेबा। दे सारिबा परे एबे सेतिरे स्वाद अनुसार लूण देबा एवं अल्प टिके लंका गुंड देबा। गोटे चामच रे हबो आमे सेतिरे धनिया गुंड को देबा एवं गोटे चामच रे हबो सेतिरे आमे जीरा गुंड देबा। ए सब देकी आमे मसाला को भलो भाबरे टिके भाजी नेबा। भाजी होला परे एबे आमे कोन करबा ना जो पनीपरिया सब रखिथिले ताको आमे एतिरे देबा। तो गोटे मिनिट पे आमे मसाला को छाड़ी देबा जेमति टमाटो टी भलो भाबरे सिझी जिवो। एटी देखंतु दाली को मु भलो भाबरे धोईकी नेछि। एबे पनीपरिया को सब देई देबा एवं ताको भलो भाबरे टिके मसाला सहित कसी नेबा। मसाला सहित अल्प टिके ताको आमे कसी सारिबा परे एबे आमे जो रखिथिले दाली से दाली को एबे आमे एथिरे देबा। तो चलंतु एबे आमे एथिरे दाली को दे देबा। दाली दे सारिबा परे आमे एबे एथिरे पानी देबा। तो एठी देखंतु मु पानी दे दोची। पानी दे सारिबा परे एबे आमे सेतिरे अल्प टिके हळदी गुंड को देबा। तो हळदी गुंड दे सारिबा परे आमे ताको पुणी थरे भलो भाबरे घांटी देबा एवं घांटी सारिबा परे एबे प्रेसर रो ढांकुड़ी को आमे घोड़े नेबा एवं 2 ରୁ 3टी सीटी आमे सेतिरे आसीबा पर्यंत छाड़ी देबा। 2 ରୁ 3टी सीटी आसिला परे आमे स्विच बंद करी ताकू सेमती 5 ରୁ 10 मिनिट पय छाड़ी देबा। 5 ରୁ 10 मिनिट हैला परे मु आपण मान को एटी देखौची डालमा केमती भाबरे प्रस्तुत हेची एवं केमती देखा जाउची। तो दर्शक बंधु ये देखिपे पूरापूरी भाव में डालमा आमर प्रस्तुत हो सारी। तो वीडियोटी केमती लगिला कमेंट माध्यम निहाती जणातु। वीडियोटी भल लगी वीडियोटी को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दिंतु। बहुत कम समय रे आपण घर ये डालमा को प्रस्तुत करंतु एवं खांतु देखिए बहुत ही भल लगी थाए। डालमा आपन को पसंद है ना कमेंट माध्यम निहाती जणातु।